के बात, बहू ने चाय नहीं बनाई है? सबर भी रख लिया करे, बन जाएगी। के वार हो रही सै? देखिए के टाइम हो रहा है, अर तन्ने बेरा है, मन्ने सवेरे चाय पीण की घणी आदत सै। ठीक सै, कहूँ हूँ बहू ने। दिव्या ए, ए बेटी। हाँ माँ जी। ए चाय ले तेरे बाबू ताई। लाई माँ जी। मैं न्यू कहूँ थी, वो धर्म का बाबू मर रहा सै, उड़ै गया था? जाके आऊँ आज, टाइम कित लाग गया है, 2 दिन हो लिए खेत में लाग रहा हूँ, तन्ने बेरा कोनी। चल। ले बेटा। ले बेटा। खेत के काम तो फिर भी हो जाएंगे, थोड़ा जाना भी जरूरी सै। ठीक है बेटा, कर ले तेरे काम। एक बात तो सै, बहू तो म्हारे कति साक्षात लक्ष्मी आ गई। जिसी बाट देखां थे ना, उस तै भी किमे न किमे बध के आई सै। आखिर पसंद किसकी है, देख के भी तो मैं आया था। हाँ, यो काम तो बढ़िया कर दिया आपने, पर मन्ने इसा लागे सै सारी जिंदगी इस बात का तो ताना ए दे जाओगे। हाँ बेटा। माँ ए, भीतर बेड पे मेरी किताब धरी थी, देखी के तमने? ये जब उड़ै धरी होगी, उके के पां लागण थे, कित जा थी? माँ, किताब किताब कोन थी, फाइल भी थी और सारा को ढूंढ ली, कोन्या पाई। बेटा, तू अपनी किताब खुद धर के भूल जा सै। बाबू, मेरे तै कह, भाभी सफाई करे है घर की, उन्नै टेक दी होगी किते। अच्छा, या भी उस वा गलती करे सै के, अक थारे सामान ने संगवा के धरे है। एक काम कर, जाके बूझ ले। बूझ ले, ठा कित धर राखी होगी, म्हारे मुंह कान के देखे। बावली हो रही जमा ए। हाँ, हाँ, जिसा मन्ने चाहा था ना, उसा ही चलण लाग रहा है। चिंता ना करे। जो मेरे दिमाग में है, वो ही काम होण लाग रहा है। इन्ने बेरा कोन पाटे। ठीक सै। भाभी किस तै बात करण लाग रही सै? और के चल रहा है इसके दिमाग में? किसे ने के बेरा पाटेगा? मतलब के है इसका कहण का? मेरा दिमाग सारा खेल बदल देगा। चल ठीक है, मैं बाद में करूँगी। के कर रही तू अड़े? कुछ ना भाभी, मैं तो बस। मैं तो बस के? मैं तो बस भाभी बाथरूम तै ही जाऊँ थी और कटोरी पड़ गई। और भाभी, मैं न्यू कहूँ थी, फोन किसका आ रहा? जै किमे सुणा भी है ना तने, तो अपने भीतरले में पी जाइए उसने। किसे के आगे किमे कहने की जरूरत ना है, ना तो तेरी जिंदगी बर्बाद कर दूंगी। आगी बात समझ में? अपनी पढ़ाई पे ध्यान दे, जै इस घर का सुख चैन चाहवे तो। देख, मैं तेरी भाभी हूँ और तेरी भलाई चाहूँ हूँ। जा, अब तू के काम करण जा रही थी, जा, जा, और हंसती रहा कर, अच्छी लागे है। किस तै बात कर रही थी? माँ, ठीक है माँ। ए? कती ए भूल गई, मन्ने याद भी नहीं करती बहू के आए पाछे, हैं? तू न्यू क्यूकर अचानक है? बस न्यू ए आगी, मिलन ने जी कर रहा था। माँ, बहू आए पाछे तो कती ए पराई कर दी। हे बावली बेटी, किसी बात करे सै? बहू अपनी जगह सै और बेटियां की अपनी जगह हो है। अरी माँ, मैं भी गलत कहूँ हूँ, कदे फोन करती ना, इब तो बहू ए बेटी होगी, हम तो कती पराए होगे। हाँ, घर नाम ते ये उलाने दे दे। चल भीतर रोटी पानी खाइए किमे। हाँ भाई, तू अड़ै काम लाग रहा है, यो तो मैं भी कर लूंगा। ऑफिस का टाइम कोनी हो रहा तेरा, कुइयां जाएगा? बाबू, कित दिमाग रहा है आपका? न्यू बता दो मन्ने एक बार, संडे सै आज। और मेरा तो दिमाग तो लिकड़ जा भाई, के करूं, बस वाए ध्यान में रहते रहो। ध्यान में तो न्यू रहोगी ना, हजार बार तो न्यू कह ली मन्ने, बाबू खेत में ना जाया कर, या हाड गोडे काम करने बंद कर जाएंगे, पर एक बार भी नहीं मानी मेरी। वे आदमी क्यां तै लगा राखे वर्कर उठै, वे अपना आप कर लेंगे किल्ला में, और नहीं तो मेरे धोरै टाइम होगा, मैं जा आऊंगा। बावली बात ना करे, सुन गया? जब खेत में जाऊं आऊंगा ना तो ये गोड कोन जड़ेंगे जमा भी, सही रहेंगे। और मजदूरां का आदमी ऊपर नहीं खड़ा होने तो काम करके कोन देवे, और शाम ने चलती नहीं न्यू जी म्हारी दिहाड़ी दो। बाबू, ये 1000 रुपये बचाने के चक्कर में ना डॉक्टर के लेके जाऊंगा ना तमने, फिर वो 10,000 लाग गई उठै। भाई, जब की जब देखी जाएगी, मजदूर एकले कोन छोड़े जा। अर एतवार ने तेरी छुट्टी हो है, उस दिन जाया कर तू भी खेत में। या बात मैं कहूँ था, एतवार की मेरी छुट्टी हो, मैं खेत में चल जाया करूंगा। और हफ्ता में एक वीक ऑफ और मिला है मन्ने, वो भी मैं कर लिया करूंगा। तमने जरूरत कोनी। और न्यू बताओ, दवाई ले ली तमने? दवाई तो ले ली थी, सवेरे उठदे ले ली हूँ। क्यों मजे ले हो बाबू, क्यों बालक ने पागल बनाण लाग रहे हो? मन्ने बेरा तम मेरे बाप हो। नीचे धरी है नुक्की नी दवाई, दो गोली कम है, वे दो काल की ली ओड़ी है। एक एक चीज का ध्यान रखूं मैं। एक मिनट में झूठ ने पकड़ ले सै। अरे दवाइयां तै पैंडा छुड़वा दे बेटा मेरा, कोनी ली जांदी मन्ने, बहुत बढ़िया कोनी लागती जमा भी। क्यों कोनी लागदी बाबू बढ़िया? कोई भी चीज बढ़िया लागे ना, वा नुकसान करया करे, और जो घटिया लागे ना, वा फायदा दिया करे, ध्यान रखियो। अच्छा, अच्छा, ले लूंगा, कोई बात नहीं। तू नू कर, रोटी पाणी खा के, और तेरी माँ का कुछ सामान लेणा है, वा नू बाजार में जाएगा विक्की, वो ल्या देगा मन्ने। बाबू, मैं नहीं जाऊँ इब कित्ते भी, इब जाऊंगा मैं खेत में, लासी बंधवा लूंगा और दो रोटी लेके जाऊंगा, धर के अचार और प्याज, और खेत में जा खाऊंगा 2 बजे अपना दिन में। बदल्या नहीं सै कती, वो है बाबू वाली एक्टिंग सारी बाकी है। मैं तो या उसने छोटला ने पैंट ले दी थी। ये देख, क्यों मेरे जुलूस कढवावै हो गाम में, हैं? हाँ बेटा। मैं तो कहूँ ना, मैं फेविक्विक ले दे, चेप लूंगा मैं। हाँ, आ जाओ नीचे बैठ जाओ, मैं जाऊंगा खेत में। एक होक्का भरूंगा मैं। मैं भर दूंगा, आ जाओ, मैं भर दूंगा। हाय उषा, तेरे अच्छे मजे हो रहे हैं। ब्याह तै पहला तो मैं लागी रहा करती डांगरां की तरियां, इब भाभी लागी रह है। कुछ काम धंधा कर ले, अगले घरां भी जाणा, घर भी बसाणा है, फिर माँ बाबू ने गाल मिल्या करे। हाय मोटी, मैं कोड बर की बोलण लाग रही तने, के सदमा लाग रहा तेरे, बोलती क्यां तै ना? बेबे, के बोलूं मैं? मैं तो खुद परेशान सूं। तू अर माँ बाबू भाभी के बारे में के सोचे जा सै, फिर भाभी इसी सै कोनी। मतलब, के कहणा चाहवै तू? बेबे, कहणा तो मैं बहुत कुछ चाहूँ सूं, पर के फायदा, कोई मेरी बात पर भरोसा तो ना करे। क्यां तै कुण नहीं करता तेरी बात पर भरोसा? के बात होगी इसी, बात बता मन्ने खुल के। बेबे, बताई उन तो जाया करे जो विश्वास करया करे, लेकिन फिर अपने घरक्यां ने तो बहू ए बहू दिखे है, और किमे दिखदा ए कोनी उन्ने तो। बेबे उषा, मन्ने तेरी बात तै इसा लागे है, तू इस घर ने बसण कोना देवे। ये उटपटांग हरकत ना करे, पाड़े तिवाड़े ना करे, तन्ने आगे भी जाणा है, घर भी बसाणा है। अपनी पढ़ाई पे ध्यान दे ले, फालतू चक्करां में ध्यान ना रखे, ठीक है? बेबे, थे आड़े बैठी सै, वो भाभी टोहण लाग री सारे घर में, जा बुलावै तन्ने। ठीक है, ठीक है भाई, जाऊँ के काम है। पूछ के आऊँ एक बार। के बात सै? कुछ ना भाई। मन्ने के पूछी है? जो बात सै, वो बात बता। भाई, वो, भाई। के बात सै? प्रसाद लेओगी? मन्ने सारी सुन ली आड़े खड़्या होके। जो बात सै, वो पूरी बता। भाई, बताणा तो मैं पहला भी चाहूँ थी थारे तै, फिर मेरी तो हिम्मत सी ना हुई। भाभी है ना। घणी तावळ हो रही है के? जब फिर कह दिए एक बार सबर राख ले, मैं आप मिलण आ जाऊंगी। और फोन ना करया कर, मेरे धोरै टेम होगा जब मैं आप कर लूंगी। यार तू समझा कर। अच्छा, अच्छा, ठीक है माँ, फोन रखूँ मैं, हैं? ठीक है। हाँ। एक काम कर, तलाक दे दे तू मन्ने। तलाक? किसी बावली बात करो, मजाक कर रहे हो ना? मजाक क्या होता है यार, इसते बाहर भी एक जिंदगी है। वो माँ का फोन आ गया था। कद्दे आ ल्यूं घर ने, जब देखो जब दे फोन पे। माँ का फोन आ गया था, भाई का फोन आ गया था। यार, 2-4 मिनट घर आले भी हैं, उन्हें भी टाइम दे दिया कर। सारा काम करके उन्हें रोटी पाणी खुआ पिया के जब लागू मैं फोन के, और फिर ठाली बैठे और के करूँ, मच्छर मारूँ के? अच्छा, मैं सवेरे उठ के खेत में चल गया तो अपने फ्री हो गया। ऑफिस में भी जाना है मन्ने, उसकी भी सोच लिया करे, टिफिन भी पैक करना पड़ा करे। टिफिन पैक तो जी मैं आप कर दूंगी। तलाक का नाम लेकर थमने तो पंखे से पाड़ दिए। इसी इसी बावली बात ना करया करो। बिना कहे भी किमे कर लिया कर यार, बार बार मैं टोकूं, मन्ने अच्छा कोनी लगता। थम बूझण की बात करो, किसी ने कहण की जरूरत ही ना पड़े, बिना कहे सारा काम कर दूं। बस आप ही नाराज रहो हो, कदे तो प्यार तै बात कर लिया करो। अरे यार, मैं कद नाराज रहूं हूँ? मन्ने तो जिंदगी में पहली बार टोकी आज तै यार, किसी बात करण लाग रही है। तो बस, तो जब ये मेरा मुंह उतर गया। और जाके प्यार की बात कर ल्यो और मेरी खातर किमे खाण का ल्या और मीठा, तो मैं भी राजी हो जाऊँ ना। और रही बात फोन की, आपके आगे तो फोन पे बात ना करूँ ना। आप रहो जब तो जी लाग रहा मेरा, जब ना रहो ना तो फोन के अलावा किमे दिखे ही कोन्या। क्यों, माँ कित गई, बाबू कित गया? भाण रही, उसके गैल बतलाया कर, उन्हें सिखाया कर किमे काम, जो अगले घर जावे तो बेइज्जती नहीं हो उठे। स्याणी हो रही है वा, और नू कहा कर माँ, स्याणी हो रही है, स्याणी बेटी अपना घर सीख लेगी जाके। और रही बात बतलाण की, उसकी कॉलेज की पढ़ाई, और माँ धोरे बैठूंगी तो फिर माँ मेरे तो आपे नू कह दे, "जा थोड़ी देर आराम कर ले।" माँ का टेम माँ बाबू के सहारे कट जाए, फिर मैं अच्छी थोड़ी ना लागूं, भोड़ी सूं। बड़े बूढ़े कदे भी जिद नहीं करया करे किसे बात की, जबरदस्ती काम करना पड़या करे। बाबू खेत में जाए भी ना रहे कदे, मैं जबरदस्ती नाटूं जब माने है। अर माँ रही, माँ के तू पैर दाबेगी तो नाटेगी, ना दाबे, लेकिन जबरदस्ती दाबेगी ना जब होगा सारा काम। जबरदस्ती ते एक बात याद आई, मतलब मेरे गैल ना करी जबरदस्ती, मैं कोनी कहंदा, मैं काम ठीक है, थारे तो कदे प्यार ते बोलूं, नू ही मुंह बनाना, मैं टिफिन पैक कर दूं। टिफिन पैक तो कर दे, और मैं जाऊं, मैं एक बार ड्रेस पहन लूं, ठीक सै? अरे ठीक है भाई, कहण लाग रहे मैं आ जाऊंगा, या बारिश रुक जाण दे भाई, और उड़ता ही भीज जाऊंगा सारा मैं। हाँ, हूँ 10 मिनट में, कोई बात नहीं। ठीक। बाबू। हाँ भाई, खाया धक्के, एक और कसर रह रही है बे। अरे इस समासा में तो टिक जाया कर कम से कम, और नहीं तो खेत कानी जाया करे। मैं तो टिक जाऊंगा बाबू, इस घर कानी भी ध्यान दे ले, इसका नाश हो लेगा जब ध्यान देगा इस कानी। के बोला? तेरा बाप सूं मैं, और घर में क्या हो रहा है? ठीक ठाक तो चलण लाग रहा है सारा काम। जिसने तम पलकां पे बिठाई राखो हो ना, उसके लक्षण के सै बेरा भी सै के? अरे किसका जिक्रा करे तू? जद थारी आंखां आगे आवैगी ना, जद बेरा पटेगा तन्नै। बात नै गोल गोल ना घुमा, जो बात सै वा बता मन्नै दाऊ सर। तमने कोनी दिखदा के? हैं? के दिखदा कोनी? उसके लक्षण कोनी दिखे के थारी बहू के? के कहना चाहो तू बहू के बारे में, नू बताओ ने। हैं? नाच गढ़वाला लागे है के? सारे दिन काम में लागी रहे है, तड़के उठे 4 बजे, रात में 10 बजे सो है। थमने उसका ऊपरला ऊपरला दिखे सै, किसे का मन पढ़या जा सके के बाबू, भीतरले में उसके के चल रहा है? इधर थोबड़े नै बंद कर ले, ना इसा मारूंगा धरती चाटेगा, जब बहू के बारे में कह दी तो। मेरे तो मार ले बाबू, मैं भी इस घर का छोटा बेटा हूँ, मैं इस घर का बुरा कोनी चाहता, जिस मारी तेरे तै कहूँ। हाँ, सै तो घर का छोटा बेटा, पर छोटा ना रह रहा, इब तो चौधरी हो रहा सै। चौधरी ने के कर दिया माँ मन्नै? एक तो तू अर एक वा तेरी बेबे, थारे बेरा ना दिमाग में के बड़ रहा सै। अरे जो घर के काम है ना, वो तम ना करके नै, वा बहू करे सै। किसा के कर दिया कि भाई हमने जो ना करया हो? तू तो पहर के पैंट बुशर्ट, ला के डाट, हांडे जा सै गालां में के, अर वा बहू इब भी खेत में जा रही सै। ना, वा के दिखे इसने? बाबू, जो मन्ने दिखे है ना, वा थम दोनों ने कोनी दिखदी। तू अपने काम तै काम रख्या करे, घणा स्याणा बनण की जरूरत ना सै, बैठे सां हम। मान लिया, घर में सारे में छोटा हूँ, लेकिन समझ बहुत सै। ठीक है? हाँ, वो तो दिखे है, लुगाइयां नाल चुगली करण लाग रहा। ये लुगाइयां की चुगली लग गई बाबू? और के है? अरे ओ भाई जा, तेरी स्याणपत ना चाहिए हमने, ठीक सै? वो अक्सर देख लिया करे, इसा स्याणा सै तो पढ़ाई लिखाई क्यों ना कर लेता? या किमे स्याणपत कोनी माँ, जिस दिन पढ़ेगी ना, उस दिन दिखेगी थमने, लुगाई आली बात करूँ का आदमी आली। देखिए लाल पीला हो रहा है। आजकल के बालक ये दो अक्षर पढ़ तै ले सैं, बेरा ना अपने आप नै के बादशाह मानण लग जा हैं। न्यू तो रिंगटी, दिमाग खराब हो रहा सै उसका। इन्हें बिठा के समझा दे दोनों भाई भाड़ा ने, बहू के खिलाफ किमे कोनी बोलना। ये समझण भरोसे रह रहे सैं के? बालक तो सही कोन्या। के बताऊं, दिमाग खराब कर रखा है सुसरे ने। मैं एक बार जा आऊं धर्मशाला कानी, फोन आ रहा था मेरा। थोड़ी बार बैठ जा, पानी पी के चले जा, ये भी इतना बीपी हाई हो गया होगा। अरे बारिश रुक गई, मैंने कही थी माँ, मैं आऊँ बारिश रुके पाछे। जा तै। आज ये टाइम तै कदे उड़े बैठा रहे ना। टाइम तै आ जाऊंगा, मन्ने आड़े के करना है। दिव्या। हाँ माँ। हाय बेटा, के सारा काम तेरे जिम्मा लाग रहा सै? आराम कर लिया होता, कोड बर आई खेत में के? बस इब आई थी थोड़ी देर पहले, मैं आके देख्या मके सारा आंगन भी ओसणा सै। ए, तू एकली दुखी हो रही, इब तो वा शीला भी आ रही सै। न्यू कहा करे, नणंद आए पाछे तो भाभी ने सुख हो जाया करे। ए, तेरे दो दो नणंद रही, किमे तो सुख ले लिया करे। माँ, शीला जीजी सारी हाण सासरा में काम ही करे हैं और उरे के वा रोज रोज आवे हैं। दोनों भाणां ने बतलाण दो, और मन्ने तो काम करना ही है। और नू भी माँ, के बनेगा इस शरीर का, राख ए बननी है, और के मैं माड़ी होऊं सूं काम करण तै? तू तो बावली बेटी सै, मैं न्यू कहूँ सूं, वा उषा है, उन्हें किमे काम लगा दे, कल उसने भी बिराणे घरां जाना सै। माँ, एक आधा काम जो उषा ने कह भी दूँ ना, तो वा मुंह बना ले है, फिर मन्ने अच्छा कोनी लागदा, ज्यां मारी मन्ने कहनी बंद कर राखी सै। ना बेटी, इसमें के गलत सै? तू भी तो सासरे आ रही है, के सारी जिम्मेवारी संभाल रही, उसने भी तो एक दिन सासरे जाना सै। ए, तू भाभी सै उसकी, और धमका के काम करवा लिया करे। ना ना माँ, मन्नै तो प्यार तै कही थी, जब उसने मुंह बना लिया, और जब मैं गुस्से में कहूंगी तो सारे घर नै अधर ठा लेगी। कोई बात कोन्या, हम बैठे सैं ना, किमे बात हो ना तो तू मेरे तै बता दिया कर, मैं भी करड़ी करूंगी उसनै। और माँ, एक बात और थी। हाँ? आजकल ना उषा खोई खोई रह है, किताब खोली राखेगी, ध्यान किते और रह है। मेरे तै तो बतावैगी ना, थम एक बार बात करके देखियो, बात के सै। कोई बात कोन्या बेटी, हो सके सै उसके पेपर लवै आ रहे हैं, वा ज्यांतै दुखी हो रही हो। पहले भी एक बार इसा होया था, आठवीं में थी जब वा, उन्नै जब पेपरां की दाब आ जाए ना, तो उसका यो हाल होया करे। ना माँ, मेरे कहने का मतलब तो यो था, स्याणी बाण बेटी जब बाहर पढ़ण जावे, चिंता हो जाए है, मान लो किमे बात हो रही हो, बस और किमे ना। ठीक सै, तू चिंता ना करे, मैं करूंगी बात, हैं? कर ले तेरा काम। ठीक। छोड़ तू इसनै, जाके आराम कर ले। ना, ये झाड़ू मैं काढ लूंगी माँ। ए, बगा दे, आप हो जाएगा काम में, जा। माँ, मैं इब्बे आई, 5 मिनट का काम सै, फिर नहाणा भी सै मन्नै। ठीक सै। अब बताऊंगी उसनै, सारी हाण नाक चढ़ाई राखे है, दिव्या के चीज है। तो बाबू, न्यू एकदम फिर मामा किस तरह बाहर जाण लग गया? भाई, बताई कोई काम होगा उसनै किमे, मैं क्या बताऊं इस बात का? वो तो सै, पर न्यू एकदम 2-3 साल का वीजा लगवाया है फिर। भाई, ये मन्नै तो ज्ञान सै कोनी, देख बताऊं तन्नै बात। और वो जबरदस्ती सौंप गया, और मन्नै तो बेरा कोनी। अच्छा, तू आच्छी बात करे सै, और किसे का काम हो, वे तो तू भाज के कर दे। अर ये मेरे भाई का काम हो गया, अर तो जबरदस्ती आली बात होगी। ले माँ। नॉलेज भी तो होनी चाहिए आदमी नै। हाँ, तो बाबू फिर के हो गया? तो लेडीज का ही तो काम है, नॉलेज तो बैठोगे जब हो जाए। कौन सा तमने बेचना है, तमने तो बैठना है मालिक की ढाल उठै। भाई, लुगाइयां का काम सै, मेरे कोनी बैठा जा। बाबू, तुम चिंता ना करो, मैं पढ़ी लिखी हूँ, मैं आपे देख लूंगी शोरूम नै। और माँ, नाटे ना किसी काम नै। रहण दे, इस घर में के आदमी मर गए हैं, हम कोनी संभालण नै? बाबू। हाँ। भाई, थारे पै ना संभलै तो के बात होगी, मैं संभाल लूंगा। भाई नौकरी जा, कोई दिक्कत कोनी, मैं क्या करूँ करना है, मैं खेत भी संभालूंगा और शोरूम भी संभालूंगा। देवर, लुगाइयां के लत्ते कपड़े का ज्ञान ना लुगाइयां नै हो सै, यो काम थारे बस की कोन्या। और मैं रही रे, मेरी गैल माँ चली जाओगी। हाँ भाभी, हम तो चूड़ी पहर ल्यां, म्हारे के किमे बस का है? अर रही बात शोरूम की, उड़ै के आपां नै काम करणा है, आपां नै तो बैठणा है, काम करणे बंदे तो उड़ै लाग रहे हैं। देवर, थम मेरी बात का बुरा मान गए, मेरे कहने का मतलब यो कोन्या, पर 2 रुपए अपने घर में आवेंगे तो अपने ही बचेंगे ना वे। भाभी, बुरा तो सही है मानना का, जब ये घर ना रहे, आप संभाल लेंगे, तो ये जरूरी है कि। उषा, जब घर के बड़े बात कर रहे हो ना, तो छोटा के बीच में बोलने का कोई हक ना बण्या करे। अच्छा, इब तन्नै छोटे बड़े दिख गया बोली जब, अर माँ अर बाबू बैठे, मैं बैठा, इब तक तेरी जुबान चुप कोनी हुई। विक्की, बहू तै किमे कहने की जरूरत ना सै, अर गलत के कह दिया उसने? माँ, मन्नै कद कही इसने गलत कह दी? मन्नै तो एक बात बताई है, या छोटा बड़ा ज्ञान देवै थी जब कही है, मैं चुपचाप बैठा सुणूं था। अरे अच्छा मौका सै, पढ़ी लिखी है, किते बाहर नौकरी करे सै दुनिया, उसते तो अच्छा है, घर की घर में काम हो जाएगा। तमने एक बात बताओ ना तम, यो सारा दिन घर में पड़ा रहे है, जिंदगी में पहली बार तो इसने नू कही है बाबू कि मैं संभाल लूंगा, उसमें तम इन्हें पीछे हटाण लाग रहे हो, क्यों भाई? जब यो बाहर भीतर के कर लेगा, बहू उड़े शोरूम पर रह लेगी। बाहर भीतर ने कौन सा इन्हें ऑस्ट्रेलिया जाना है माँ? भाई, पढ़ी लिखी तो मैं भी सूं, अगर जे जरूरत पड़ी तो भाई गेल मैं चली जाऊंगी। तू अपना पढ़ाई पर ध्यान दे ले, कित्ते जाने की जरूरत कोनी। जो संभालना है ना काम, बैठे हैं, अपना आप संभाल लेंगे। भाई, ना इसने जाण की जरूरत, ना इसने जाण की जरूरत, मैं आप संभाल लूंगा। मैं तो भलाई की करूँ थी, ले हाथ बटवा दूंगी, जिम्मेदारी संभालूंगी, तो जब आगे बढ़ांगे। ओहो, देखी ना जिम्मेदारी संभालण वाली, और सै कोनी इस घर में कोई? पर तुम नू क्यूकर बात कर रहे हो? भाभी लागूं मैं, लुगाई कोनी थारी? तो आराम तै कै बै समझा ली, समझ में कोनी आंदी। तो कहण लाग रही मैं पढ़ी लिखी हूँ, नू आ रही हूँ के घर में? तो यार, आराम तै कोनी बोल सको के? हैं? मुंह खाण दो रे बहू ने। शराफत का फायदा ठा रहा है, आज ताई बोली कोनी ना के। ले, देख ले बाबू, ले। बेटा, तू भी ना बोल, चुप थोड़ी। अरे, यो शोरूम के हो गया, बेगन हो गया भाई, सारे घर में जूत बाजण लाग। तो मैं गलत के बोल गई? कसूर तो सारा थारा सै। थारी लुगाई तो सुणान लग रहे सारा कुणबा, थारे मुंह म्ह जुबान कोनी निकल रही। एक मारूंगा ना नासां पे, भीतर जाके लागेगी। चपर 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 चपर। इसकी जबान कोनी देखी है, कितनी तेज तेज बोलण लाग रही है रखड़ी। मन्ने के गलत बोल्या भाई सा? भाई काम करेगा और तो छो भी उठेगा, क्यों ये ना करती? माँ काम करे है, फिर एहसान कोनी करदी। जिसका जो कर्म है ना, वो करना पड़ेगा। आदमी का कर्म हो घर ने कमाना और लुगाई का कर्म हो घर चलाना। दुनिया के लुगाई आ रही है, मन्ने तो कोई रुक्के मारती कोनी देखी, ना कोई चिल्लांदी देखी, अर ना कोई नू कहंदी देखी देवर तै कि तेरी लुगाई कोनी। इब इस बात ने छोड़ भी दो। तो यो भी चिल्लावै था भाई। बाबू, बालक सै, कह दी तो फिर जोर पड़ गया किमे? अरे, वो बालक कोन्या फिर? वो बालक सै माँ। ओ भाई, मन्ने इसा लागे है, मैं अपना आप संभाल लूंगा, तम अपना अपना काम करो, देखी जाएगी। बाबू, घर ने क्याहें की कमी हो ना, जब लठ बाज्या करें, किमे मिलदा नहीं हो ना टाइम पे, जब लठ बाज्या करें। एक दूसरा ने देख के जलेंगे, लठ बाजेंगे, किस तरह काम चलेगा? ना इसने वा सुहांदी फुट्टी आग, ना उसने यो सुहांदा बता। कोई मतलब होया यो? अरे वा घर छोड़ के आ री सै, कित जाओगी? यो कर रहा, उरे रह लेगी, तड़के नु शोरूम पर जाके बैठेगी, चार आदमी तन्ने के कहेंगे बाबू? क्यों, दुनिया की लुगाई काम कोनी करती? बैंक काम करण लाग रही, डाकखाना में करण लाग रही, और नौकरी करण लाग रही। दुनिया के करदी होंगी, म्हारे कोनी करण द्यां। जिसके लोगां की कमी होया करे ना, वो बाहर कमाण जाया करे। अड़ै तो भाई बैठा आप कर लेगा। किसी बावली बात करे सै, तन्ने पढ़ाण लाग रहे सां, अर तो तू कल ने के मैं अपने पायां पे खड़ी होगी तो नट जाऊंगी। माँ, नौकरी और धंधा दोनों में बहुत फर्क सै, ठीक है? और इस बात पे बहस ना करो, संभालना तो बाबू संभाल लो, नहीं फोन कर दो मामा ने, बात खत्म। मन्ने तो इसा लागे उसके धोरे फोन कर दे, अपना बंद कर दे भाई। क्यों म्हारे घर ने और रास्ते छिड़वा दिया? म्हारे तो नू समझ में नहीं आ रही, घर ने कौन बड़ा है, कौन घर ने सरपंच है। सारे सरपंच बनने लाग रहे हैं। और तू भी थोड़ा अपने ऊपर कंट्रोल कर ले, शर्म करया कर थोड़ी बहुत बड़े छोटे की। बेरा नहीं है तो दिन भर, दिन भर जो है ना, खाण ना हो रहा है सारा ने। जी करे वो बोल दे है, मन करे उस तरह जवाब दे दे है। भाई, मैं गलत कोन कहंदा, लेकिन थमने मेरी बात अच्छी कोन लागदी, जब थमने तो गोली बरगा लागू हूँ। या बात उस दिन भी कही थी बाबू, आज फेर कहूँ, जिस दिन पाए बड़ेगी ना, उस दिन दिखेगी थमने। देख ली बाबू हम तो। ठीक सै, सुनो, एक तो उसके धोरे चल जियो, बामण धोरे, उस तो छह बार फोन कर लिया है, ना तो वो पैसे देंदा, लेऊं जद नू कह दे है, तेरे बाबू ने भेज दे, हिसाब करो, तेरे बाबू ने भेज, बेरा नी के हिसाब करेगा वो। हिसाब के करा था, 3 महीने हो लिए, तन्ने दिए थे, मैं के करूं बता? बस एक दूसरे ने लग जाओ कहने। तो लेण के टाइम तो मन्ने भेज दिया, देण दी कौन सोचे हो? ठीक सै। ठीक सै, रोटी बन गई हो तो घलवा ले, भूख लाग रही है। उषा, ए उषा। हाँ भाभी। उरै आ ना, हरामी की बच्ची, के बिगाड़ दिया मन्ने तेरा? तेरी इतनी जुबान निकलण लाग रही। मन्ने के कर दिया भाभी फिर? के बताया तन्ने विक्रम ताई, नू बता मेरे तै। मन्ने तो कुछ ना बताई। जब दो टाइम की पेट में रोटी हजम कर रही, तेरे बात हजम कोनी हुई के? फिर भाभी कहण लाग रही, मन्ने कुछ ना बताई, मन्ने क्यों? किसी और ने बावली बना सके, मन्ने नहीं। उसे दिन टोकी थी ना कि किसे ने बताइए मतना, दिन में तारा दिखा दूंगी। और वो ही हाल नहीं तेरा करके छोड़ दूंगी मैं। और सुन, पूरे कुणबे ने बता दिए, और जदी भी आके तू बाल भी बांका कर दे तो। इब तक तो चोरी छुपे चाल रहा था, जो भी किमे चाल रहा था, सरेआम चालेगा, और तू रोक के दिखा दिए। भाभी, तू करणा के चाहवे है? पर जो तू करण लाग रही है ना, वो अच्छी बात कोनी है। अच्छा, तू सिखाओगी मन्ने के गलत सै अर के सही है? भाभी, मैं क्यों सिखाऊं थी? मैं तो नू चाहूँ सूं अक इस घर की इज्जत बनी की बनाई रह जा। और जब भाभी नुए चाली गई ना, तो ये जरूर घर के आगे बताऊंगी। सुणे, तेरे जिसी 70 आ ली और 70 गई, वे मेरा किम्मे ना बिगाड़ पाई, तू के बिगाड़ेगी? और आज घर ना कोई कोन्या, ये सांस 1 सेकंड में रुक जाओगी, गला घोट कर तेरे इब्बे मार दूंगी। आगी समझ में? कोई ना भाभी, आण दे आज घर क्यां ने, ये तो बतानी ही पड़ेगी। पानी सर तै ऊपर जा लिया जमा। यार, ये मुंह बना खड़ी होगी, ऊपर आ गया। तो मेरे तै नू बता, मैंने के गलत कह दी उससे? मैं के इस घर के बारे में बुरा सोचूं के, अक मैं इस घर का सामान बाहर फेंक के आया करूं, जो इतनी सुनान लग रहे मेरे ते? और ऊपर तो थमने भी मेरे ते ही सुनाई। देख दिव्या, मेरा तन्ने बेरा है ना, मन्ने जो बात गलत लागे ना, मैं कह दिया करूं, चाहे कोई बुरा मानो और चाहे कोई अच्छा मानो। इसका मतलब मैं गलत थी, सारा कुणबा ठीक कहवै था। और उसकी हिम्मत इतनी पड़ गई मेरे आगे तू तड़ांग करके बोलण की। अरे मेरे बालक समान है, आज तक मैंने उससे पलट के जवाब कोन दिया। या बात मैं कहूँ, तेरे बालक समान है, जब वो नाटे था तो कह देती उसने चुपचाप, "ठीक है देवर, कोई बात कोनी, तम कर लो।" बेरा के है, जब बालक बराबर का हो जाए ना, तो वो बड़ा हो जाया करे, फिर वो बालक कोन रहा करे, वो दोस्त बन जाया करे। और तै उसकी माँ का बराबर है, तन्ने ये चीज सोचनी चाहिए। तो यही बात मैं कह रही हूँ, बराबर का हो रहा, के उसका हक बना था मेरे तै उल्टा बोलने का? अरे उल्टा के बोल दिया? मेरे ना उसकी बात थप्पड़ बराबर लागी है। अच्छा, तेरे तो थप्पड़ बराबर लागी बात, और उसका, जब तन्ने उसतै नू कही कि मैं तेरी लुगाई कोनी, उसके ऊपर के बीती होगी? पहले ऊंची आवाज में तो वो बोल रहा था, बस मेरे ते भी गुस्से गुस्से में निकल गई। बस तो फिर, जिसी करनी उसी भरनी, जिसा बोओगे उसा पाओगे। तो वे तो मेरे परिवार के हैं, तड़के नै उसका ब्याह कर दूंगी, वो न्यारा हो जाओगा। तू तो मेरा अपना सै, तो कसम तन्ने तो कम से कम ना कहनी चाहिए सबके बीच में मेरे ते। थप्पड़ दिखा दिया और मार दिया, बराबर को नहीं हो गया? तो जबान लड़ान लाग रही सबके सामने यार, वो तो सोच ले यार, क्यों इस बात ने बढ़ान लाग रही? बात भी मैं बढ़ा रही हूँ, हर चीज की हद होया करे। आगे तै मेरे ऊपर हाथ ना ठा दिए, ना तो मैं मेरे बाप कने फोन कर दूंगी, मन्ने ले जाएगा उसे टाइम। अरे यार, इतनी बात बढ़ाने की क्या जरूरत है? ठीक है, गुस्सा गुस्सा में कह दी मन्ने, और हाथ दिखा दिया तो हा ठा थोड़ी दिया। बराबर सै। हाँ, वैसे चाल पड़ी। नू दिख गया नहीं, दो घड़ी प्यार तै बात करेगा, जद्दे मुंह ठा के आगे नै हो लिया ना। सही है, तो है भी इससे लायक, पिटनी ही चाहिए थी। अरे मजाक करूँ हूँ, फिर उल्टी आओ, चाल आऊँ हूँ। मैसेज तो कर रखा है, पर नौलिल मोटली सुन दे। के बात? क्यों रहा है? कुकर सोनी बैठी? कुछ नहीं। किमे तो बात सै यार, के बात सै? भाई, बात तो घणी बड़ी हो ली, और भाभी ने सारी हद पार कर दी आज। हद पार होगी? भाभी ने किमे कही के तेरे ते? तू कहण की बात करे भाई, वो तो भगवान का शुक्र है मैं बच गई, ना तो आज भाभी ने मैं मार दी होंदी। भाई, मैं तो तेरे तै नू कहूँ हूँ, जब तेरे पै अपना घर बचाया जांदा हो ना, तो बचा ले। इसका मतलब पानी सर तै ऊपर जा लिया। आज उसने अपनी हद पार कर दी। भाई, तू हद की बात करे सै। आज तो सरेआम तेरी भाण तै धमकी दी है उसने। अगर जब घर के आगे बता दी ना, तो जान तै मार दूंगी सारा ने जहर देकर ने। जहर देकर मार देगी? तेरा भाई बैठे आड़े। भाई, बैठण तै काम कोन चाले। तन्ने तेरे भाई पे विश्वास कोनी के? विश्वास का के करूंगी मैं, जब यू घर उजड़न लाग रहा। थोड़ा सब्र राख, मैं उसकी ढाल ताता खानिया कोनी। जो सारा सिस्टम के चला रख्या ना उसने यो घर में, मैं सारी समझू हूँ। और मन्ने भी अपना प्लान बना रख्या है। तू थोड़ा सा टाइम और दे, मैं उसका इसा इलाज बांधूंगा, इसा इलाज बांधूंगा, उसने कित्ते जोगी नहीं छोड़ दूंगा। भाई, घणा टाइम कोनी, जो भी करना ना, तावला कर ले, अर सोच समझ के करिए, किमे उल्टा सीधा कदम ना ठाइए। तेरे भाई ने दुनिया देख राखी है, ये सारे मन्ने पागल समझे भाई, मैं नू ए हांडू। ठीक। मैं तो माँ बाबू ने सोच, बालक तो हम सां उनके, और वो उनकी मेर में बोले। माँ बाबू का तो आँखां पर पट्टी बांध राखी सै उसने, ठीक, और वो पट्टी मन्ने तारणी सै। भाई तै किमे कही कोन जा, वो सब दिन घर तै बाहर न रहे, उसने के कहूँ? या माँ बाप के जो पट्टी बंध रही है ना, या पट्टी मैं ही खोल लूंगा। और तू बात सुन ले, मेरे स्यामी बिल्कुल भी ना रोया कर, मेरे पर तू रोंदी देखी जा नहीं है। भाई, मेरे पर भी कोन देखा जांदा, इतना बढ़िया घर बसा बसाया ही उजड़ागा, कौन बाण चाहेगी अक उसका घर उजड़ जावे, रोड पे चले जावां। मैं बैठा हूँ ना, कुछ कोनी होने दूँ। तू अपनी पढ़ाई पे ध्यान रख और आराम ते रह, टेंशन ना ले। ठीक सै भाई, अगर मेरे भाई साथ खड़े हैं तो मन्ने टेंशन क्यों लेनी सै? अरे राजी राजी रहा कर, टेंशन ना ले, सारी भड़क है ना तेरे भाई ने दे दे, मन्ने पूरा प्लान बना रखा है, तू टेंशन ना ले किसी प्रकार। भाई, तू मेरे धोरै ना बैठे, अगर जै नू देखगी ना अक साथ में बैठे, वो फिर किमे ना किमे कहेगी। ले, मैं तो तू कह चला जा ना, उसकी इसी तिसी। वाह, रहण दे इसी भगतनी बनन ने। के मतलब सै थारा? के बोलन लाग रहे हो? मैं तेरी रग रग तै वाकिफ हूँ। बेरा मन्ने के फंड रचाण ला रही तू। ये ना किम्मे फंड नहीं है। और मैं पाठ पूजा करूँ हूँ, मन्ने बेरा इस बात का। और थम इस तरह बोल क्यूकर सको मन्ने? रहण दे भाभी, बेरा मन्ने किसी की पूजा पाठ करे। सुन देवर, तू तो सै ठाली और मन्ने बतेरे काम है, रास्ता छोड़ मेरा, जाण दे। नू पीठ फेर के जाण तै बात कोन दब्या करे। कहना के चाहवे तू? मुंह फोड़ के बोल। मन्ने बेरा है, ये भीतर जाके के करेगी तू? ओहो, तो मतलब तन्ने भी बेरा पाट गया। ठीक सै, टाइम ते बेरा पाट गया, पर तू मेरा किमे बिगाड़ भी कोनी सके। तेरा इसा इलाज बांध दूंगा, तू सारी जिंदगी याद रखेगी। अरे जा ना, तेरे जिसे 36 आवे हैं, और चाहे तू सारे घर का ना बता दे, तेरी बात पे विश्वास कौन करेगा? कोई ना भाभी, तेरी घणी गई अर थोड़ी रहगी। अर रही बात घमंड की, घमंड तो रावण का ए कोन रहा, तै तो फिर भी चीज के है। अरे ओ ज्ञान का भंडार, तू नास फुला के बात करे, मैं तेरे ते डर जांगी? तू हांड जा कुत्ता की ढाल गली में पां तै पां मारता, तेरी ना सुननी है कोई भी अड़े, आया भाषण देने। कोई बात ना भाभी, ये जा ने। बाल हैं, आगे आऊंगे। इसा भुंडा मुंह क्यां कर रही है? क्या हो गया? क्या इतना कर रही? ठीक सूं मैं। ठीक लागती तो कोनी। तन्ने ते ना दिमाग खराब करने ते ठीक तो किमे कोन चाल रहा इस घर में। अर माँ, जितनी तू अपनी बेटी ने साफ सुथरी मान रही है ना, उसी सै कोनी वा, जमा चरित्र की गिरी ओड़ी है। अरे बहू, आज तू न्यू की ढाल बोला है? सही कहा बाबू यार, विश्वास तो मन्ने भी कोनी होया था, फिर इसे जब वीडियो दिखाई ना, जब यकीन होया मन्ने। वीडियो? किसी वीडियो? वीडियो माँ, जब तू देखेगी ना, तो तेरे भी कान के ना कलीले से झड़ेंगे। ये देख, कोई बूझे तो के करन लाग रही इस छोरे गेल्या? और रिश्ते की बात चालदी न्यू कहोगी, अभी पढ़ाई करूंगी मैं। रिश्ते की बात करदी तो न्यू कहोगी, इब्बे ना करणा, मन्ने ब्याह, पढ़णा है, कर दो इसका परतावा। भाभी, जिसा तू समझ रही है ना, इसा कुछ कोनी। चुप रह, सफाई देने की कोई जरूरत कोन्या। तेरा दिमाग खराब सै के? एक तो इस घर की इज्जत बचाण लाग रही है, ऊपर तै उससे बात ठाण लाग रहा है। या क्या वीडियो दिखाण लाग रही भाई? वीडियो तो मैं दिखाऊंगा। के ये झूठी वीडियो बना रखी है ये? और वीडियो, ये माँ बापू, इसके लक्षण देख ली, मैं दिखाऊंगा। देख बाबू, जो थम इसने बहू ने न्यू सोचा करदे ना, आँखां पे बिठा ल्यां, या थारा आँखां पे पट्टी बंध रही सै। ये फेक वीडियो कोई बना ले। के बोलण लाग रहे हो थम? एक मिनट चुप हो जा। ले भाई, देख, या हो वीडियो। तेरी रामायण खत्म ना होए, इब काम की बात सुन। उषा है ना, सवेरे निकलेगी 10 एक बजे सी, वा खरखड़ी फाटक पे मिलेगी, उड़े तू भी चला जाइए। हाँ, हाँ, जाणा है तने। और उससे बातचीत कर ली, मैं भी आऊंगी उसकी गैला गैला। मन्ने वीडियो बनानी है। अरे किमे बात कर लिए, वीडियो में के बेरा पाटे तू के बतलावे है। और सुन, वा मतलब किमे हाँ ना का जवाब दे तो उसका हाथ हूथ पकड़ लिए नॉर्मल सी। अरे वा वीडियो बनाए पीछे मेरा काम आसान हो जाओगा। मैं वीडियो ला के दिखा दूंगी घर ने, कह दूंगी देख लो थारी छोरी के गुल खिला रही है। और मेरे पे यो पूरा कुणबा आंख बंद करके विश्वास करे है। अरे अपना रास्ते का कांटा हट जाएगा और काम आसान हो जाओगा। फिर आपने और मन्ने एक होण तै कोई कोन रोक सके। फिर तो अपनी मौज रहोगी। यो काम याद करके करिए। सवेरे 10 बजे बाट ना देखी, मैं फोन करूंगी तेरे धोरे। अच्छा ठीक सै। के टूम टाम सारी मेरे धोरे ही है, पीसे भी है, ले आऊंगी मैं। हाँ, कल इनका, परसों अपना। हाँ, दिन सारे बढ़िया जाओगे। अच्छा चल ठीक सै, अब मन्ने और भी काम करने हैं। मेरा देवर ने भी शक हो गया। अब कान बेलिए तो दूर ही रहिए। चल ठीक है। यो काम तने बहुत बढ़िया करया। भरोसे का इतना नाजायज फायदा। हमने ते अपनी बेटियां ते भी फालतू तू रखी थी। अक यो घर सारा तेरे भरोसे पे है, म्हारे घर की इज्जत तेरे हाथ में है। आए, तू तो म्हारे घर की इज्जत ने खिंडान चाल पड़ी। क्यों माँ, आज दिख गई इज्जत? जब मैं कह्या करदी, जब तो थामने भरोसा ना करया, जब तो थाने थारी बेटी गलत दिख्या करदी, या ही ठीक दिख्या करदी। तन्ने भी कदे मुंह फोड़ के कोनी कही, कम से कम म्हारे ते बता तो दे के इस रास्ता पे चाल रही है। किसने सुनी भाई मेरी? माँ तो कह्या करदी, या दुत्कार के भेज दिया करदी, बापू तो कह्या करदी, यूं नु खंदा जा करदा, किस तै कहूँ मैं? कोई ना सुना था मेरी। इसने तो बेरा था। तो इसने तो बताई थी भाई, कितनी बार मार के कही है, बता। आराम मैंने 20 बार मुंह फोड़ लिया इन दोनों का। न्यू सोचा थे बालक सै वा, मन मने के बेरा क्या बात ने गल के ला के बैठी सै। आए, इतना बड़ा विश्वासघात, हैं? कम से कम हमारी घर की इज्जत का तो देख लेंदी। अरे आज ताई म्हारी सै, आण आले टाइम में तो तेरे घर की इज्जत सै, हम तो मर जांगे, कल ने तन्ने न्यू कहेंगे, तेरी ननद इसी थी, तू इसे घर की सै। और तू उल्टी हमारी बेटी पे इल्जाम लगावे है। ये घर तो डाकण भी छोड़ दिया करे। गलती हो गई माँ। गलती ना मांगे। देख वो रहा रास्ता। इस तरह चली जा जिस तरह रेल जाया करे पटरी पे। नहीं तो ऐसा सूट तारूंगा तेरा मार मार के सपोड़े, सब किमे भूल जाएगी। इसा तो मतना करो। मैं न्यू कहूँ चली जा आड़े तै। इस घर में के कमी छोड़ दी थी हमने तेरी? मन्ने न्यू बता पहले, हैं? के कमी छोड़ दी थी कहना बाबू के, हैं? के कमी छोड़ दी थी, हैं? इतना समझा भाई। इतना समझा। मर जाएगी। या परवरिश दे रखी सै के? रुक जा माँ। आज तक बोल्या मैं कदे? कोनी बोल्या ना? क्यों कोनी बोल्या? क्योंकि मन्ने न्यू कोनी बोल्या था, इसे कर्म करेगी, इसे कर्म करेगी। ये तो गलती ना की, तू ना बोला टाइम पे, आज यो काम ना होना था, अगर तू टाइम पे बोल पड़ता तो। चली जा। बाबू ने काढ दे मेरी आंखां आगे तै, नहीं मर जाएगी, बता दी है। और आ ना जाइए मुड़ के इस घर में। क्यों भाई, बसा बसाया घर बर्बाद करण लाग रहे हो? वो लाला किमे ना बिगड़्या सै। हाँ, किमे कोनी बिगड़्या। आज ये तेरे पे लंगा ले, कल इस पे भी घाल लेगी या, परसों फिर बाबू पे भी घाल लेगी। फिर? बेटा, तू अपनी जगह सही था, हमें विश्वास नहीं करा तेरी बात पे। कोई जरूरत कोनी मन्ने इसी बंदड़ी की बाबू, मैं तो बिना लुगाई के रह लूंगा। जो लुगाई अपना घर नहीं बसा सकती ना, कोई फायदा कोनी इसी लुगाई के रखने का। बेटा, खरबूजा चाहे चक्कू पे पड़ जाओ, चाहे चक्कू खरबूजे पे पड़ जाओ, कटना खरबूजे ने है। कटण दे सुसरा ने, साला ने कटण दे, हमने कोन जरूरत। अर सही करया, वो कही है किसे बड़े बुड्ढा ने कि छोटा बालक हो ना, तो न्यू नहीं सोचनी चाहिए कि यो जो किमे कहे गलत ए कहे, यो सही कहा करता, कदे इसकी बात पर ध्यान नहीं दिया। वा ए तो गलती रही बेटा म्हारे तै, उस टाइम समझ जांदे तो आज यो दिन देखना नहीं पड़े। चलो ठीक है। और कह दिए उसको बाबू ने फोन करके, कदे वो पंचायत लेके आवे, नहीं उनकी बेइज्जती करूंगा आगे तो, बता दी है। आओ तो गए बेटी आले से बेटा, और गलती हो भी जाए यार इंसान से। बाबू। लेकिन म्हारी बेटी पे इल्जाम क्यों धरे थी? हाँ, भाई तो छोह में सै, समझ जागा वो। अर मैं तो न्यू कहूँ, भाभी अपने घर की इज्जत सै, उल्टी लियाओ, किमे कोन बिगड़ रहा। उषा, या सब तै बड्डी गलती होगी। जब उसने इस गलती पे माफ करके ही घर में लिया है ना, और तू न्यू सोच ले, इस तै बड्डे कांड ताईं न्योता देना सै। माँ, हो भी जाया करे गलती, इंसान पे होया करे, ताम बड्डे हो। ना, कोन ल्याऊं, कोन ल्याऊं, लेकिन ना, मेरे पे कोन रोंदी देखी जा ना। ठीक है उषा, बेटा न्यू है, तेरी पढ़ाई पर ध्यान रख, तेरे पेपर आने लग रहे हैं। अर इब कोई बालक देखी, तेरे पीले हाथ कर दूंगा बेटा। हाँ बाबू, इसे की कसर रह रही थी, और पूरा कर दियो।